हर जगह ते बेहतर सूरत हाल है। अड़े नमूने सां ओड़े जा बाण ते लाड़काणे जे साम्हूं उते असांजो कमु हले थो। उते बि अहिड़े नमूने जी हिकिड़ी असांजी वल्नरेबल पॉइंट आहे ओड़े जा बाण ते। इन खां पोइ नओं आबाद बंदि आहे, आकिल आॻाणी आहे, उन ते कमु हले थो। त जिते जिते असांजी वल्नरेबल पॉइंट्स आहिनि उते के ते हींअर कमु हले थो। उते थोरी वल्नरेबल पॉइंट असांजी रही बि आहे ऐं हींअर उते मुसलसल असांजो कमु हले थो के ते। हर जगह ते हींअर एट ए टाइम इरीगेशन डिपार्टमेंट बि आहे, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन बि आहे, लाइफ स्टॉक डिपार्टमेंट, हेल्थ डिपार्टमेंट, एट ए टाइम सॼी कोऑर्डिनेशन आहे। ऐं पार्टी क़यादत ज़रदारी साहब आहे, चेयरमैन बिलावल मुल्तान वियल आहे, पंजाब वियल आहे, असांजी भेण फरियाल दालपुर साहिब आहे। CM साहब रोज़ सुबुह जो शाम जो मीटिंग करे थो, रूम ते अचे थो, पाण प्रैक्टिकली मुख़्तलिफ़ जॻहियुनि तां थी वियो आहे। सूरत हाल बहितर हाल आहे। खैर असांजे पाणी सां तयारी जेका आहे उहा वेरी हाई फ्लड जी कई आहे, या असीं चऊं सुपर फ्लड जी तयारी करे। पर डिसाइड वरी पंजनत कंदो त पाणी घणो पंजननि ते मैक्सिमम करे थो। पंजनत ते रावी बि अची मिले थो, उते सतलज बि अची मिले थो, ऐं पंजनत खां हेठि असांजो इंडस सिंधूअ में इहे 5 ई दरिया अची मिलनि था। त इंडस में हींअर पाणी 2,27,000 चाचणा ते हले थो, जेको डाउन स्ट्रीम तोसां खां अचे पियो। हाणे पंजनद, रावी ऐं सतलज ऐं जेको पंजाब में पाणी फैलिजी वियो आहे, सभिनी जितां जितां ॿोॾ आई आहे पंजाब में, उते पाणी फैलियो आहे, गॾिजी पाणी पुॼंदो पंजनद ते। पंजनद कल्ह त हो 2,10,000, 4 तारीख़ ते 2,10,000 हो, पोइ 2,80,000 थियो आहे, हींअर 3,84,000 हले थो पंजनद। अञा पाणी शेरशाह ब्रिज वटि मुल्तान वटि बीठल आहे। हाणे पाणी लहे पंजनद ते घणो थो पुॼे, जेको पाणी उन्हनि जे ॻोठनि में चकर में काहे पियो आहे, इहो वापसि अचे थो या खुटे थो, इहो पंजनद ते फ़ैसिलो थी। बखरीअ ते बि कमु, कंडियारे में कमु शुरू थी वियो आहे, मॾ ते नवाबशाह में बि कमु हले पियो। अहिड़े नमूने सां असांजो लाड़काणे में बि कमु हले थो उन्हनि वल्नरेबल पॉइंट्स ते, मोरिया लूप बंद ते। मोरिया खां मथे रुख ते बि कमु हींअर हले पियो, फ्लड खां पहिरीं हले पियो। त इहे सभु कम वक़्त खां पहिरीं हलनि पिया, ॿोॾ खां पहिरीं असां शुरू कराए छॾिया, न त अञा सूरत हाल थोरी डिफरेंट हुजे।